छत्तीसगढ़ के खट्टी गांव में होली के टाइम एक बड़े घटना होइस। वो घटना ला जब मैं सुने हंव, जब पीड़ित व्यक्ति वो घटना ला सुनाइस हे, तब मोर रूह कांप गे। मैं सोचे ला लगेंव कि एक इंसान हा एक इंसान के कैसे इतना बेरहमी से पिटाई कर सकत हे। पूरा होली के टाइम के घटना है, होली की रात के घटना हो रहिस हे। ओमन जब पिटाई होइस ओकर मन के, ओमन थाना भी गिस, ओकर बाद ओकर कोई सुनवाई नहीं होइस। पीड़ित हे मोर साथ में, पीड़ित से बातचीत करबोन और ओकर दर्द ला मैं सुनाए के आप ला कोशिश करूँ कि का का ओकर मन साथ हो रहिस। का नाम है का तोर? सर जी, मोर नाम अमर सिंह साहू, खट्टी से। हाँ, का हो रहिस हे वो रात के? होली के रात में लइका पूजा पाठ करे ल गे रहिस हे, ओला टोना जादू करके मारे हे, घेरे के प्रयास करे हे। ओकर बाद में लइका फोन लगे तो मैं गे हूँ, मोला, मोर भांचा नरेश साहू ढौर गांव के, मैं बुला रहे होली तिहार बर। तो हमन पहुँचे घटना स्थल में, शमशान घाट में, तो मैं हमन ला टोना जादू करे ल आ हो कहिके वहाँ से मारत मारत पूरा गांव तक के लइस, यहाँ तक कि हमन ला हमर गाड़ी से भी ढकेलत लाहन, पेलत लाहन, चाबी ल छीन लिस, मारपीट बहुत करिस। मंदिर में ला के, राधा कृष्ण मंदिर में ला के बहुत मारपीट करिस। ओकर बाद में जूता चप्पल के हार पहनिस, काला पोतिस चेहरा में।